अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। देखिए हमारा आरसीएम म्यूजिक के मालिक राकेश भैया जी, साथ में एम सुमन जी के स्टूडियो में लाइव रिकॉर्डिंग हो रहा बा। जेकर रिकॉर्डिंग हमारे विजय भैया बानी और एक लाइव के गायक अवधेश प्रेमी यादव जी बानी और साथ में कोरस पर बबलू भैया और केशव जी अपन सुर में सुर मिला रहा बानी। डाले से पहले काफी मेहनत हो जाला तनी का लाला में तनिको कहम ना बुझाला तनी का लाला में तनिको कहम ना बुझाला डाले से पहले काफी मेहनत हो जाला तनी का लाला में तनिको कहम ना बुझाला तनी का लाला में तनिको कहम ना बुझाला देखी जवानी छन के बेचब सखी नैहर के चौक पर जवानी छन के बेचब सखी नैहर के चौक हम नाही रहब पर्दा पर जवानी छन के बेचब सखी नैहर के चौक पर जवानी छन के बेचब सखी नैहर के चौक पर। पहले दुनु हाथवा से जाला गोलिया तब पानी डाली जोर से जाला दबावल। पहले दुनु हाथवा से जाला गोलिया तब पानी डाली जोर से जाला दबावल। सूखा जहाँ लागेला तो पानियो डालाला तनी का लाला में तनिको कहम ना बुझाला तनी का लाला में तनिको कहम ना बुझाला बहुत बढ़िया गायक उपेंद्र उपकारी जी और साथ में गुड़गांव से बबलू तिवारी जी भी आए भैया। देखिए लाइव में 4 चांद लगा रहा बानी भैया, साथ में घूम रहा बानी कंट्रोल रूम के। बाबा जी तेस जिंदगी करे में हैरान बा यह पूजा पाठ अवध से यह रहमान बा। बाबा जी तेस जिंदगी करे में हैरान बा यह पूजा पाठ अवध से यह रहमान बा। तवा पर के गहदम रोटी भाग से भेटाला तनी का लाला में तनिको कहम ना बुझाला तनी का लाला में तनिको कहम ना बुझाला।